जीवासरभ्याः तवत्यानन्तमणि आतेर द्रजवादनोरघोरभावगादिन दयानत्रवासन्तमैगिरन्दाभजागधि यामशङ्किरिशन्तस्ते वर्षत्वशिवाङ्करतदाङ्गरमाहिकं देवरुज्ञकवेणविदात्मागिरिदाच्चवधामधि यथानत्सर्वमयवासन्तमैगिरन्दाभजागधि यामशङ्किरिशन्तस्ते वर्षत्वशिवाङ्करतदाङ्गरमाहिकं देवरुज्ञकवेणविदात्मागिरिदाच्चवधामधि यथानत्सर्व रक्षाजनरभुक्यप्रदाः सुरहितरङ्गत्वसुकं विवाणपुरोधमुरुद्रब्रह्म पुरादरित्रद्रस्तवान्यन्देवसेनः मरिणोरुद्रजेदुर्बन्धुतरभस्त्रमौध्वमेडो स्वगदनेवडय मीडिष्टवसवरवसवरसुमनावः परमिक्षायन्नदाय कृतं वथानात्तदागे विकृतविलानमस्तातो हाय आचार्यशास्त्रेन्द्रवतः शास्त्राणि शास्त्रद्रवोमेदयातातमितपराजितम् पार्वती पदे हर हर महादेव नमः पार्वती पदे हर हर महादेव मेषां पुरुषाणां मेषां वसुणां भेर्मारो मेषां गित्रावदो यादेव द्रसवादनो शिवारुद्रस्य भेरिदे उर्देवते हे वाकुद्रदेवते कपत्रे क्षेदे प्रभरामयते यथान समते नमस्ते नमोनितने विशेषं भजं भद्रामे त्र्यंबकं विलासं बच्चवधोर्वारकुदनं विचारं कोर्दादिरुद्राग्नयोप्सयोरुद्राभोणस्वेन्द्रनमोद तपष्टिः सुरस्वयक्षरवेद स्वामेसो ओम नमः नमो विदरसुद्रस्वयं मेस्त भवनमिदः अयं मे सुवेदं द्वावदेते रैत्रमय संभाषा प्रचारदा गिग्गस्वय सर्वानाः वृद्ध स्वाहा हर नमः पार्वती पते हर हर महादेव जीवासरभ्याः तवत्यानन्तमणि आतेर द्रजवादनोरघोरभावगादिन दयानत्रवासन्तमैगिरन्दाभजागधि यामशङ्किरिशन्तस्ते वर्षत्वशिवाङ्करतदाङ्गरमाहिकं देवरुज्ञकवेणविदात्मागिरिदाच्चवधामधि यथानत्सर्वमयकृष्णसुमनासुदाढ्योवतिददेवत्तप्रथमधैर्यविषहैगुच्चतर्वाहाजमयन्तर्वाहाच्यादिराण्यः असव्यस्ताम्रो वृत्तमङ्गलहे च मागो प्रतरव्याता सोभै छाकं भैणयामहे असव्य